काहे उदास बैठल बड़ हो? तनी उठाव है कि शटर गिरैले ही रहबो? काहे उदास बैठल बड़? मन निखे लगत ना? काहे? अपन मम्मी के छोड़ के अगनी से अच्छा नहीं खेला। अरे इहो पगली जो मम्मी बिया इहो अपने घर ह। भौजी बाड़ी, फुआ आइल बाड़ी, चाची बाड़ी, सब तो घरे भरले बा। कमी बा केहू के? सुना ना एगो लेकिन काम बा। फुआ भौजी आ दीदिया सब मिल के प्लान कइले बाड़ी सो। चाची के? अरे कौन तो गेम खेलल जाला, कैसे दो अंगूठी खोजे वाला की का दो कहाला। हाँ। उहे चीज तो एगो काम करी हो। हाँ। तू हार जइहो। काहे करी हम हारे जाए? आ ही दादा जे हारेला उ जिंदगी भर गुलामी करला तो हम तहर गुलामी करब, हम हारब तो हम करब का? बीसे बाड़ू का हार जाइए। देखा सुना हार ना जाइए। हारम। अरे तब फुआ हंसे लगी है, एगो अपने रिझावेली है, भौजियो हंसे लगी है। भैया के बियाह में भैया जीत गो रहल हन। तो ठीक तो बा। तो हमरो के जिता दे। नहीं हम जीतम। माने जिता देबू तो ऊपर पड़ जाइबू। हम जीत जिम तरौरा के दिक्कत का बाटे? सुन जानते रो हम जीत जाइम न तो तहरा के कानबाली कान में के बना दे हो हम जीत जाइम ना तरौरा के अंगूठी बनवा दी हम। ए अंगूठी ले महंगा नु कानबाली हो, 3 तलिया झुमका बनावे के कहता नहीं। अच्छा ठीक बाटे ठीक। का बुझी? आवा है जी या हार जीत के तू बटे। रुक आवत नहीं, रुक तो चलो अब जी यही घरी रे। यही घरे असांजी के ना होई तो अब ये सब होई। चल आवा। चल आवत नहीं। ये जीता के हार चल चल 1 मिनट आवत नहीं तनी ठीक काम। है जल्दी आवा। हाजी बनो ठीक बा। पक्का नो हैं? चलो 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 आराम से देखिए, धीरे धीरे कोने चलेली सब, तेज मत चले लगी है सर। जनी से हवा डबा रेलगाड़ी उतार देले बा। चलो जी तो जिंदगी भर गुलामी करे पड़ी। ठीक है अगर ये जीत गई नी तो रवा के गुलाम बन के रहे के पड़ी। रेडी बोलो। हमारा पांडे का रेडी बोलो ना। गुलाम बन के बटे। चलो 3 हमा तो से पूछी इने लुका कोई रे फुलावे में समा गइल बा का? तो से पूछी ना पहला विश्वधर पापा के नाम को पापा जे हमारा नेटुआ वाया महली छिनारी को कहां नई को धइले काहे में हो? धइले काहे जय हो ईश्वर, जय हो परमात्मा, जय हो रघुवर, जय श्री राम, राधे राधे। पापा जे हमारा साहेब हरला सिरे हर जोता के दिया हरला सिरे जीतला सिरे हे फुलावा में रहले, हे फुलावा में घुस गेला भीतरी। ये भौजी हरला सिरे घासी काटा के दिया चीटिंग कोई नहीं खाना चीटिंग करेला असही से जीतला सिरे सरवा के बेटा जीतला भैया मुठिया का करे? बेटा जीतला सिरे हट पैसो लेबे अंगूठियो लेबे ना। चलो धोआवा होत नहीं औरी इंगरा नहीं तो भाई झगड़ा हम देखबे ना कइले रहनी। आ बड़ी मकच्चे सहे बाची तार भाई। हां चाची मकचू सनी हम तू है यही तरह लहरा लगाव तड़ू एकरे को। कनिया देख के भुला गइला का? ना हो चाची ऐसन ऐसा मत करियो, चाची माई बहन के मत भुलाइयो ए अभी मेहरान बाबू। वाला हो गेला। जब चचे ना भुलाइले तारा के त हई के भुलाइयो। हां तो मुझे सोचियो लेके जा खियाक बा। हां दहिया लेके आवा खियाक बा। ठीक है लेके बात नहीं। अब तो ठाकर हारल वाली बेचारी के सुते द आराम करे द। अब घर में आराम करे के बा। सहारा के ना कनी भौजी के। हां जाता नहीं हम देखी दुआर पर हित ना त ढेर आइल बने। अब खर्चा बारचा के कहिया सह कोले। अरे मोटी जीजी रुको तेजन डॉक्टर भी फोन लगाई।
हेलो ए महाराज हम कहाँ घरे बनी हम तो आइल बनी दलानी पे ना ना मेहरारू में भुलाइल कहे के बनी आवते बनी बहरिया आवतनी ठीक बा आवतनी बहाना मार दनी ना तो कहियो से कि मेहर मऊ ह आवते मेहर मऊ हो गई तो कहियो से ना घरे में ढुकल बड़ा अभी तक लेता। नमस्कार प्रणाम भैया भोजपुरिया जवान के टोटले टीम बा ई एगो बड़ुए हमनी के बात की शादी ब्याह में देखिला कि अक्सर आदमी रसम होला ई कि अंगूठी खोजेलन पानी में जौना कलर पानी कह के ओकरा में कुछ सामान डालला कहीं सिक्का कहीं अंगूठी कहीं फूल। तो भैया जे हारेला नु जीवन भर गुलामी करला लेकिन भाई हमर ना हारला। एकरा पर कमेंट करके बताई सब कि वीडियो कैसन भाई एगो लाइक तो जरूर बनत भाई खातिर। भाई ई त हमार जे वाइफ बन रहला ओकर आशीर्वाद प्यार रहला कि हम हरनी है ना वो हमारा के हार के आ खुद जिता देली है और गुलामी ना कर देली है। ऐसा कुछ बात नहीं है पहले से अंगूठी अपन हाथ में जतैले रहले चीटिंग कइले आड़े। अगर वीडियो अच्छा लगी तो लाइक करी कमेंट करी शेयर करी और आप सबके प्यारा चैनल बाटे भोजपुरिया जवान होके सब्सक्राइब करी। और मंजू जी हाँ लाइक जरूर करम। अगला वीडियो देखे खातिर बेल आइकन घंटी दबाई का और आंटी दबाई पूरा टीम एक साथ में बोली जय भोजपुरी जय भोजपुरी।